जी बिल्कुल, जैकाबाद में एक तरफ़ आवाम जो अटे के महांगे अघन ऐं खोट सबब सख्त परेशान है, तो बे तरफ़ अटे की स्मगलिंग जारी है। असांखे ज़रियन खां मिलियल ॼाण मूजिब जैकाबाद में जो सुबह जो सवेरे ऐं रात देर से जो रक्षन ज़रिए जैकाबाद में अटो जो बलूचिस्तान के मुख़्तलिफ़ शहरन डेरा अलायार, सोबतपुर और मांजीपुर मुंतकिल किया वञे थो ऐं हुतां ई जो ट्रकन ज़रिए बलूचिस्तान के मुख़्तलिफ़ रस्तन का थींदा जो अफ़गानिस्तान मुंतकिल कयो वञे थो, स्मगलिंग कयो वञे थो। अचो तो जैकाबाद के शहरन से वधीक ॻाल्हायूं था तो उन्हनि खे अटे की स्मगलिंग ते कहिड़ी तकलीफ़ूं थी रहियूं आहिनि। सिंध ऐं बलूचिस्तान के बॉर्डर ते असांजो शहर आहे, हितां तमामु स्मगलिंग थिए थी अटे जी। सुबुह जो साजरे या रात जी टाइम डोज़र रक्षा ऐं उन्हनि खां अलावा ट्रकां भी भरिजी वञनि थियूं। इहो तमामु ग़रीब माण्हुनि जे लाइ वॾो नुक़सानु आहे। असां हितां जी इंतिज़ामिया के DC जैकाबाद को मुतालबो कंदासीं जल्द में जल्द इहा शइ ख़त्म कराई वञे। पुलिस की सरपंची में थे तो अनुकूल नथो थिए। जेके असां वटि हिते माफ़िया डीलर आहिनि जेके अटो ग़ाइब कंदासीं, अटो न आहे। लाज़मी ॻाल्हि आहे, अटो सॼो असांजो हितां निकिरी वेंदो त असांखे जेको 5 रुपए वारो असांखे 20 रुपए किलो वठिणो पवंदो ऐं इन्हनि जे वजह को असां महांगाई में जेका फाथल आहियूं। को एक्शन खणण जे लाइ तयारु न आहे। पुलिस जो शमेशा रोड हुजे, उमरानी लाड़ो हुजे, कंहिं भी रस्ते से वेंदा सिर्फ़ पुलिस की सरपस्ती में वेंदो। पुलिस जा जेके ईगल वारा उन्हनि जे इंतज़ार में वेठा आहिनि, एॾो कॾहिं क्रॉस कंदा, असां ख़र्ची वठी उन्हनि खे क्रॉस करायूं। अटे जी शार्टेज, कणक जी आमदनी घटि आहे। हाँ, बाक़ी अटो तो जाम आहे, अहिड़ी का ॻाल्हि कोन्हे। सखर, शिकारपुर, पन्नो, अकेल जैकाबाद में ईंदो ई ॿाहिरियों अटो आहे। अटो जाम तो अचे, उहो मसइलो न आहे। महांगो विकिरो थिए थो, कणक महांगी आहे 4400 को 4800, 5000 भी कणक आहे। सिंधी कणक 6000 रुपयो आहे। शौक़ीन कंदकोट वारा खाइनि था। यह जिम्मेदारी है डिप्टी कमिश्नर साहब जी आला अख्तियार वारनि जी त हिन महांगाई के दौर में ग़रीबन मिसकिनन के जेको आहे सो घट में घट बियो तो कुछ भी नथो मिले पियो। बसर महंगो, टमाटो महंगो, हाणे अटो भी महंगो। अटो खाइण जेतिरो भी माण्हुनि खे नथो मिली सके। माण्हू हाजतमंद ज़रूरतमंद सख़्त परेशान आहिनि ऐं सरमाएदार जेके आहिनि उन अटे के जेको हिन वक़्तु गोदामनि में रखियूं वेठा आहिनि। शहर जा अक्सर गोदाम ऐं मिलनि जा गोदाम जेके आहिनि अटे ऐं कणक सां भरिया पिया आहिनि, मगर हक़ीक़त इहा आहे त उन गोदामनि जे ख़िलाफ़ ऐं उन मिल मालिकनि जे ख़िलाफ़ इहो एक्शन खयो वञे ताकी इहो जेको अटो इन्हनि जे मार्केट में पियो आहे, इन्हनि वटि जेको पियो आहे। ऐं अक्सर अटो बि मां ईअं सम्झां थो पियो त जेको पंजाब खां अचे थो पियो उहो बि हेॾे ई वञे थो पियो। तंहिंजे करे सिंध में इहो बहरान पैदा थियो आहे। हिन वक़्तु 140 रुपया किलो अटो हले थो, जेको आम माण्हू जे वठण खां पहुच खां मथे आहे तमामु। कैमरा टीम से गॾु हाकिम अली, सिंध वॉइस, जैकाबाद।